কম্পে পাতাল ভুবন ধড়পড় হই ওঠে বৃক্ষ ধর প্রিয়াକୁ পকাই দেই কি বিপদে আছি পড়িছি তোমাকু আসুচি মোর ভাই আসুচি মোর ভাই আসুচি মোর ভাই ভাই আরে কি বিপদে পড়েছে তোমাকে ভাই কি বিপদে পড়েছে प्राणेश्वर ये कौन करुछ अरे तुम्हें रसोई समय रे फिंगी दई मते केणे जबाको चाहुछ अरे एमिति समय रे उठी पड़िलो काई कि कुह तमे जानि ना हो तुम्हें ए नो स्त्री संगमर कथा ज्येष्ठ भाई चिंता करे मर्तपुरे मते पड़िथिबो की विपत्ति तांको पथे अरे देखा जीवी मो भाई को निकटे जेमिति हमें मते जीवाको पड़िबो मते मते विदाय दियो बळा मो भाई मान को पड़िछ कसर मु सेमान को जाई की रक्षा करबी मते छाड़ी दियो बळा मते विदाय दियो मते जीवाको दियो बळा मु चाली जीवी तुम्हें पुणी मत छाड़ी चली जावाक चेष्टा करछ जीव जे किंतु मु तो मां हेबाक जाउछि मु गर्भवती नारी किंतु एकुटिया रहिबि केमिति अरे तुम केबे फेरी आसीबो तुम जाइक तुम केबे फेरी आसीबो सेटा कोन ग्यारंटी अछि ना बाबा ना मु तुमको छाड़ी के रहि पारिबिनी ए मते छाड़ी चली गले सतर मु मरि जीवी बेला अरे तुम कौन इमिति भावुच अरे मु कौन सब दिन तुमको छाड़ी चली जाऊँ ना बाबा ना मु तुमको छाड़ी चली जीविनी अरे भाई मान को देखा करी तापर भाई मान को की कष्ट पड़ी से कष्ट धारी की निश्चय तुम पाखक लेउटी आसबि मते विदाय दियो बेला मते विदाय दियो ना ना मते छाड़ी चली जानी मु गर्भवती नारी पुणी एकुटिया तुम कथा भाभी भाभी मरी जीवी मु रही पारिबिनी ना तुमको छाड़ी के मु गोटे मुहूर्त मध्य रही पारिबिनी हे बेला अरे मो कथा मान कहीं तुम एमती अबुझा हो मो कथा मान प्रिय मो कथा मान अरे मु से रक्षा करी फेरी आसबि अल्प दिन भितर मते विदाय दियो बेला यही समय एमती जिदी करंतिनी दियो मते विदाय दियो ना मु तुमको छाड़ी रही पारिबिनी तुम बिना मु बंची पारिबिनी प्रियतमा तुम्हें मु जाऊची मो पुरकू मने करी जाब तो जीवन मो प्यारे
ମୋ ହୃଦୟରେ ମୋ ହୃଦୟରେ ମୋ ହୃଦୟରେ ମୋ ପ୍ରିୟାରେ ପ୍ରିୟତମା ତୁମେ ମୁଁ ଯାଉଛି ମୋ ପୁରକୁ ମନେ କରୁଥିବ যাব ତ ଯିବ ମୋ ପ୍ରିୟାରେ ମୋ ପ୍ରିୟାରେ ମୋ ପ୍ରିୟାରେ ମୋ ପ୍ରିୟା পুত্র হেলে নাম দেবু বেনি নাম মিশাইবু না না ମୁଁ ତୁମକୁ ଯିବାକୁ ଦେବିନି ତୁମ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ମତେ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଉନି ନା ଆଲୋ କାହିଁକି ଏମିତି ବୁଝା ହଉଛୁ ମୁଁ କିଛି ଦିନ ରହି ଫେରି ଆସିବି ପୁତ୍ର ହେଲେ ନାମ ଦେବୁ ବେନି ନାମ ମିଶାଇବୁ ଭାଗ୍ୟ ଥିଲେ ଦେଖା ଦେଖି ହେ ମାନସ କି ফেরি আসিবি চঞ্চলে চঞ্চলে প্রিয়তমা তুমি যাଉଛି ମୋ ପୁରକୁ মনে রখিথিব যাব তো জীবନରେ ମୋ ପ୍ରିୟାରେ ମୋ ପ୍ରିୟାରେ ମୋ ପ୍ରିୟା তুমি ଯିବାକୁ ଚାହୁଁଛ ଯଦି ଯାଅ ମୋର କିଛି ଆପତ୍ତି ନାହିଁ କିନ୍ତୁ ତମେ ଯଦି ନ ଆସିବ ନା ସତ କହୁଛି ମୁଁ ଏ ଜୀବନ ଆଉ ରହିବନି ଆରେ ମୁଁ ଚାଲିଗଲେ ମୋ ଭିତର ଛୁଆ ମଧ୍ୟ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଚାଲିଯିବ
ମୁଁ ସତ କହୁଛି ତୁମେ ନ ଆସିଲେ ମରିଯିବି। ଆରେ ହେ ପାଗିଡ଼ି ଏ କଣ କହି ଯାଉଛୁ? ଆରେ ତତେ ପୁଣି ମୁଁ ଭୁଲିକି ସେଇଠି ରହିଯିବି? ଆରେ ହେ ବେଳା ସତରେ ଆରେ ତୁ କେତେବେଳେ ଏମିତି ପାଗିଡ଼ିଙ୍କ ପରି କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥିବୁ? ତତେ ଛାଡ଼ି କଣ ମୁଁ ରହିପାରିବି? ଆରେ ତୁ ମୋର ଜୀବନ। ଏ ବେଳା ମୋ ପୁଅକୁ ଭଲରେ ରଖିବ। ଯେତେବେଳେ ମୋ ପୁଅ ଜନ୍ମ ହବ ନା ତାକୁ ଭଲ କି ରଖିବ। ଆରେ ଆରେ ହେ ବାବା পেট ভিতরে ধাই মতে তু মনে পকাউথিবু না। এই তো মো পুଅ কান্দুছি পেটরে কুয়া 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 করি কান্দুছি। এ বেলা আরে তাকে যত্ন করি রাখিব। হউ তাহলে যাও, তাহলে শীঘ্র যাইকি শীঘ্র ফেরি আসিব। আসুছি তাহলে বেলা মতে এথর বিদায় দিও, মু আসুছি। আসুছি বেলা আরে যত্ন নউথিবু, আরে মো পর যত্ন নউথিবু। আরে দেহ পা সব ভলরে রাখিব। এ বেলা এথর আসুছি বাবা। আরে কান্দনি এ পাগল কাইকি কান্দুছ তুমি? ମୋ ସ୍ୱାମୀର ଫେରିବା ବାଟକୁ ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରି ରହିବି। ଆରେ ପାତାଳପୁରେ ରହିବୁ, ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଅପେକ୍ଷାରେ ଥିବି। କେବେ ଆସିବେ ଫେରିକେ ଜାଣି? ଯାଏ ଯାଏ ଏଥର ମୋ ଦେହ ଜମା ଭଲ ଲାଗୁନି।